साल 2025 जो ॿियो चंड ग्रहण 7 सेप्टेम्बर ते थींदो ऐं हिन वक़्तु आसमान ॻाढ़े रोशनी सां मुनवर थी वेंदो। हीउ ग्रहण हक़ीक़ी ब्लड मून हूंदो, जंहिं दौरान चंड जी रंगत सुर्ख नज़र ईंदी आहे जॾहिं धरती सिज ऐं चंड जे विच में अचे थी ऐं चंड ज़मीन जे पाछे जे सभ खां उदाई हिसे मां गुज़रंदो आहे। इन वक़्तु सिज जी रोशनी सिधो चंड ताईं नाहे पहुचंदी। ज़मीनी फिज़ा मां गुज़रंदे सिज जी रोशनी में नीली रोशनी खां वधीक ॻाढ़ी रोशनी मड़ी वेंदी, जंहिं सबबि चंड ग्रहण दौरान ॻाढ़ो रंग नज़र ईंदो ऐं इन खे ब्लड मून पिणु चयो वेंदो आहे। हीउ चंड ग्रहण ख़ासि हूंदो छाकाणि त लॻभॻि दुनिया जो हर माण्हू इहो ॾिसी सघंदो। टाइम एंड डेथ वेबसाइट मूजिबि 7 अरब खां वधीक माण्हू चंड ग्रहण जो नज़ारो करे सघंदा ऐं मुकमल ग्रहण अटकल 82 मिंटनि ताईं जारी रहंदो। रिपोर्ट मूजिबि हीउ चंड ग्रहण दुनिया जे 77% आबादी ॾिसी सघंदी, जेको तारीख़ में सभ खां वधीक ॾिठो वेंदड़ ग्रहण हूंदो। चंड ग्रहण 7 सेप्टेम्बर जी राति 1:28 मिंटनि ते शुरू थींदो ऐं राति 1:55 मिंटनि ताईं जारी रहंदो, जंहिं दौरान 82 मिंटनि ताईं मुकमल ग्रहण जो नज़ारो पसे सघिबो। एशिया में पाकिस्तान, चीन, जापान ऐं भारत इन ग्रहण जो बहितरीन मुशाहिदो करे सघंदा, जॾहिं त ऑस्ट्रेलिया, ॾखण अफ्रीका, यूरोप ऐं ॿियनि इलाइक़नि में बि इहो नज़ारो ॾिठो वेंदो। यादि रहे त साल 2025 जो पहिरियों चंड ग्रहण 14 मार्च ते थियो हो, पर पाकिस्तानी इहो ॾिसण खां महरूम रहिजी विया, छो त ग्रहण जी शुरूआति सुबुह 9 वॻे ऐं पुॼाणी मंझंदि 3 वॻे थी हुई।